एगो चाणक्य के कहावत रहे कि अगर कोनो राज्य कोनो प्रदेश कोनो देश के खत्म करे होके तो सबसे पहले वो जाके संस्कृति के विनाश करा और वो कहीं खोजे दिखे जाए के जे हमने के साथे सामने लौट रहल बा तारा लोग के हुले ले कोइला से ऐसा निके के बैठ के गावल छोड़ो तारा चिलैला से बैठ के गावल ना छोड़ो सामने जब नाची लोग तो मजा लिया लेकिन हम लड़की की इज्जत लूट के मजा ले वाला आदमी ना है हमनी के लड़की की इज्जत कदर करे वाला है से आजकल ये बा अपन बहन के लोग बहन समझेला दूसरा के बहन के माले समझेला लेकिन समय दूर नहीं खे तारा लोग के बता देता नहीं भोजपुरी पर बहुत अध्ययन के लिए बने आए वाला ज्यादा ना 15 से 20 साल में खुलेआम रोड पर बलात्कार हो अभी तक कहीं कहीं हो रहा बा जौन आप सबके मूड मिजाज गीत संगीत के प्रभाव आत्मा तक ले पड़ेला जैसन रुआ संगीत सुना वैसन राउर मन हो जाए संगीत ऐसन संगीत में शक्ति रहे कि मीरा जी के संगीत सुन के भगवान कृष्ण वहाँ के भक्ति पे प्रसन्न भइल रहे लेकिन आजकल के संगीत युवा के रुआना कुछ और खड़ा करेला अगर आज के 4 गो गीत सुन ली तो वो रेप करे खातिर तैयार हो जाए द्रौपदी जी के पुकार सुना रहल बनी के हुआ तक लेना पता कल कवन वीर भाई जलन के न था कल उहे आज बैठल बड़े मौन होके उहे आज बैठल बड़े मौन होके गदा भीम के उठवाई बाकी नहीं हो नजर के यलोता कन्हैया लुकैला नजर के यलोता कन्हैया लुकैला बतावा की बाजी की नहीं हो नजर के यलोता कन्हैया लुकैला आशीर्वाद चरण बंदन और आपके पुरस्कार मिलल है हमरा खातिर बहुत बड़ा प्राइज बा कहतरी इची कोचे दुशासन सभा खींच
खींच साड़ी दुशासन सभारी खींच साड़ी बहनिया के नजर के अलोता कन्हैया लुगैला नजर के अलोता कन्हैया